बिहार में विधानसभा चुनाव जैसे जैसे नजदीक आवता सब पार्टी आपन आपन ताकत पूरा बिहार में झोंक देले बिया। आ सब केहू आपन आपन राजनीतिक जमीन तलाशे में लाग गल बा। तो गोर छू के प्रणाम करतानी हम अमरदेव सिंह बिहारी। और भाई लोग का हाल चाल बा? ठीक ठाक बारह लोनू। चुनाव आ गल बा, फिर से तमाम नेता पूरा जौन बा उल्टा सीधा ढकचे खाती तैयार बारे। बिहार बदल देम, पलायन रोक देम, रोजगार पूरा जौन बा बैठा देम। यही नाम पे तो आज तक सब नेतवा जौन बा राज कैले बारे अपने बिहार में, चाहे लालू होकस, नीतीश होकस, कांग्रेस होकस, केहू यही नमवा पे जौन बा बिहार में राजनीति कैले बा। अब एगो नया पार्टी उभर के आयल बिया, जेकरा कोनो पार्टी में जगह ना मिलल, दिल जल गयल, तो ओकरा खातिर एगो दिल जले पार्टी बन गयल बिया। प्रशांत किशोर बनैले बारे जन सुराज, वही के नाम अब दिल जले रखा गल बा। काहे कि जेकरा कोनो पार्टी में जगह नहीं मिलत, उहे आके इनका साथे शामिल होता आ घूमता। आ प्रशांत किशोर तो रुपया पैसा बहुत कमैले बारे, पूरा उम्र बिता दिले रुपया पैसा कमाए में। आ अब आके 3 साल से अपना बिहार में बैठ गल बारे राजनीति कर। कहतारे जे गली गली हम 3 साल से घूमतानी, सेवा करतानी। तो भैया अब 3 साल से इस समय दिले बारे बिहार में, तो इनके तनी अब मेवा खाए के मिले के चाही कि ना? तो मेवा कैसे मिली? इनका के अब वोट दलो, जितावलो, तबे नु प्रशांत किशोर पाणे मेवा खई है राजनीतिया के। बार बार कहता रहे 3 साल हम सेवा कैनी है। अरे पैसा रुपया तोहरे लगे बावे, तब आज तू घूम घूम के सेवा करता रह। 2 गो रोटिया ना मिलित खाए के, अगर चिंता रही जे 2 गो रोटिया कहाँ से आई, रुपया पैसा नहीं खे, तो सारा राजनीति है जितना तू बढ़न बढ़न बात बतियावता रह लोग के भ्रमित करे खातिर, यही धरल के धरल रह जाई। आज तोहार घरवा भरल बा रुपया पैसा से, ये से जौन बा घूम घूम के लग्जरी गाड़ी में प्रचार करता रहे, एसी में बैठ बैठ के। बिना रुपया के चुनाव हो जाला? तोहरे कहले जौन बा जनता मान ली सारा बतिया। बिना पैसा के हई बुद्धि काम ना करेला। जब कोनो घर के आदमी कबो अस्पताल में एडमिट हो जाला नु, तब वो समय पता चलेला जे अहमियत का बा रुपया के। बोरा में भर भर के रुपया भर ले बड़ा तो बहुत निम्न निम्न बात करता रह। अगर कोनो गरीब परिवार से रहता, रुपया पैसा ना रही, तो सारा तोहार बुद्धिया यही धरल रह जाई आ सारा राजनीति खत्म हो जाई। लेकिन उहे हाल बा जे जब दिमाग में तोहरे बैठल बा जे पूरा अकाउंट तो भरल बा, तो साला खाली घूम घूम के जनता के चुतिया जितना बनावे के बा बना लो। कहीं लह गयल तो भाई पूरा जीवन स्वार्थ हो जाई, आ ना लहल तो भाई कोनो बात ना, जनता से हाथ जोड़ के माफी मांग लेम, फिर से आ जाए अगला चुनाव में। तो ऐसे ना होई। बहुत नेता आइले यही बिहार के पूरा जौन बा बुझाइल जे विकासे क दी हैं, आपन घर भर के आ ओकरा बाद जौन बा जनता आज भी वही बिया। तो ऐसे बिहार के विकास ना होई। आ एक दिन में कोनो राज्य के विकास होइए ना सकेला। तू बड़का बड़का बात बतियावता रह, सुई से लेके नोक तक जौन बा कैसे जौन बा विकास भइल बा, आज आके केहू धो देवेला जे 50 साल में कांग्रेस ने क्या किया तो ये क्या किया। 50 साल में, 50 साल पहले ऐसने रहला अपन देशवा चाहे बिहार, बहुत बदलाव आयल बा। पहले लोग साइकिल से चलत रहला, आज मोटरसाइकिल से चलता, 4 पहिया से चलता, हवाई जहाज से घूमता। यो 50 साल के समयवा के विकास है। एक दिन में कोनो चीज के विकास ना हो जाला। अब बिहारों के विकास धीरे धीरे होता, लेकिन जब से नरेंद्र दामोदर दास मोदी देश के प्रधानमंत्री भइल बारे, बिहार के एकदम अछूता कर दिले। आई पीके बाबू के ही बनावल हो नरेंद्र दामोदर दास मोदी के प्रधानमंत्री। जवनी कहेले, हम नहीं कहत, आ जनतो ना कहेले, अपने मुंह से अपने बड़ाई करेले। तो सोचल ऐसा बहरूपिया नेता का करी अपना बिहार के विकास हो। आ मोदी जी से हम हाथ जोड़ के निवेदन करतानी, प्रार्थना करतानी जे तनी बिहारी लइकन पे ध्यान देस। अपना बिहार में कम से कम
रोजगार दस, फैक्ट्री बैठावस, ताकि जौन बिहार के लइका मारल मारल फिरत आ रहे तोहरे गुजरात जाता रहे, मुंबई जाता रहे, गाली सुनता रहे, काम करता रहे दूगो रोटी खाती, कम से कम वो अपना परिवार के बीच रहस। ना तो चुनाव में वोट मांगे के तोहरो कोनो हक नहीं खे। आ हम बिहार के जनता से कहतानी कि अगर अब की चुनाव में देश के प्रधानमंत्री फैक्ट्री, बिहार के विकास पे, रोजगार पे, पलायन पे अगर बात ना करी है तो एकदम इनका के बाइकाट कर दिया लो। ऐसे ठीक वहां के क्षेत्रीय नेता बारे सब अब की के चुनाव में भाजपा के एकदम बहिष्कार कर दिया लो। काहे कि अब कितना देखबल हो, पुरखा पुरनिया तो बिला गए, उम्र बीत गए। अब हई जौन जवान लइकवा बारे यो अपन जवानी खत्म कर देश नरेंद्र मोदी के देखे में। तो ये से अब ठगाए के नहीं खे। आ प्रशांत किशोर जैसन बहरूपिया बहुत घूमता रहे अपना बिहार में, जितना दिल जले बारे अभी नहीं के घर में घुस के अपन डेरा जमा ले बारे। तो ऐसा दिल जले से सावधान रही लो। तो भाई लोगन यह विषय पे का सोचता रहो, कमेंट करके अपन राय जरूर दिहलो। आ वीडियो के ज्यादा से ज्यादा लाइक करिए, शेयर करिए, साथ में चैनल के सब्सक्राइब जरूर करिए। आ तनी तेजी से सब्सक्राइब कर लो, हम आगे बढ़म तबे तो विकास बिहारों के तनी विकास हुई। तो सब्सक्राइब कर मत भूल लो। तो बोलो बिहार की जय।